आशिकन अल्लाह जी मोहब्बत रखी मन संधी सिक पिरियन तन में आहे तिन जी। आशिकन अल्लाह जी सदा वाई बात फज़कुरूनी अज़कुरकुम तन में या तात इन खां काब सात सजन वेद न बिसरे। आशिकन अल्लाह वेरो तार न बिसरे आह करींदे साह कॾहिं वेंदो निकरी। आशिकन आराम कॾहिं त कोन कयो ताने कया तमाम हबीबाने हेकड़े। आशिक इं न हून जियं तूं सॼे अंगणे वञी दर दोस्तन जे रत लिहाणी रून ॿी पर कंहिं न पून माकुर महबूबन सी। जा आशिक मथे रत तां दावा करे मनीह जी। साओ मोह सूंह गई सिकण इहो शर्त नकी गोड गर्थ मथां सिर सौदा करे। अञा तो मंझां कख छुते रत निकरे मुंह में महबूबन जा कीअं झलींदे घार। सो तूं गुजारी आय सिकण जो सदू करी। सिक न आहे सुथरी खण परूए पेर कुसण धारा केर करे सद सिकण जी। सिकण इह न सथ जियं लिकियो लिया का पाइए पई पिरियां जे नथिए मथे अंगण अध इहो पुणकूड़ी सथ जियं खिलियो खायो सुमही। सिकण ऐं सूरी ॿई अखर हेकड़े वेहण वाटड़ियन ते कारण ज़रूरी ॿिन्ही जी पूरी जीअ ॾिनेरी न थिए। जाकी सिकण सिख नात पस सिकंदीअ पासे तनी मटिक नीह न सुञाणन जे। आशिक मअशूकन जी वठी वेह गरी जम विरची छॾिए संदी दोस्त दरी। ॾींदा बुकी बाज जी वेंदई ठप ठरी असां तां न सरी तो कीअं सरी सुपरी। आशिक माशूकन जो वठी वेझ सेर अची पुछंदई पाणी पिरतां भरे पेर भलाइन संदो फेर रहबर थींदई राह में। आशिक माशूकन जो वठी वेझ दर अची पुछंदई सुपरी लहंदुई सर सफर भलाईअ जो भर रहबर थींदुई राह में। आशिक माशूकन जो वठी वेह दुकान पैज पेश पिरियन जे पटीअ विझी पाण
त तूं तनी साण सदा रही सुरहो। आशिक मैशूकन जो वठी वेहज घट, जिम विरची छॾिए मोखी संदो मट। करे सिर जी सट पीज के प्यालियूं। आशिक मैशूकन जो वठी वेहज रंत, प्यारींदई पाण ही मैखाने जो मंद। कीम कढज तूं कंध ओॾो थी उनखे।